हाँ जी भाजी, की नाम जी तुहाडा? राजविंदर सिंह। अच्छा, तुसीं अज कित्थे मत्था टेकण आए हो जी? अज असीं दरबार साहब आए मत्था टेकण वास्ते। अज खालसे का जन्म दिहाड़ा है। सन 1699 महाराज ने अमृत छका के सारिਆਂ ਨੂੰ करके गुरु की महाराज करके अपने खालसे की स्थापना की थी महाराज ने। इस करके असीं गुरु घर मत्था टेकण वास्ते आए हैं ते बहुत बड़ा दिन है जी खालसे वास्ते। इस करके आपां नतमस्तक होए हैं गुरु घर आके। अच्छा जी, गल करिए जी विसाखी का त्यौहार जिहड़ा सिखां वास्ते इन्ना क्यों पवित्र मन्निया जाता है? सर जी खालसे की साजना हुई है 1699 गुरु दरबार साहब अपने। इस करके गुरु अनंदपुर साहब महाराज ने अमृत छका के खालसा तैयार किया है। इस करके आप पवित्र मानते हुए आप जन्म दिहाड़ा मना रहे हैं खालसे का। तो गल करिए जी हरमंदिर साहब के आतिशबाजी का नज़ारा तुहानूं किहो जिहा लगा जी? बहुत वधिया जी, बहुत वधिया नज़ारा है। वैसे अलौकिक नज़ारा गुरु रामदास पातशाह के घर आइए आप वैसे अलौकिक नज़ारा इस करके आप इस करके दर्शन करने वास्ते आए हैं। धन्यवाद। थोड़े शॉर्ट करके करा अपनी गुत जेती वरत पहना पहना तो देती तुमरा लख जेरा सेवल कीनी परिपाल बागन दीनी कम पूरा बैठा कम समट भयो संकर कैठा सभी। मैं अमृतसर तो ही हाँ। अच्छा जी, अज तुसीं कित्थे आए हो मत्था टेकण? ਅਸੀਂ ਅੱਜ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਮੱਥਾ ਟੇਕਣ ਆਏ ਹਾਂ। अच्छा जी, अज विसाखी का त्यौहार है, किस तरह मनाया जाता है? लोगों के किहो जिहा उत्साह है जी अज? ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਅੱਜ ਦਾ ਤਿਉਹਾਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਸਿੱਖਾਂ ਲਈ ਬੜੀ ਸ਼ਰਧਾ ਤੇ ਧੂਮਧਾਮ ਨਾਲ ਮਨਾਇਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਜਿਸ ਦਿਨ ਸਾਡੇ 10ਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਦਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਖਾਲਸਾ ਪੰਥ ਦੀ ਇਸ ਦਿਨ ਸਥਾਪਨਾ ਕੀਤੀ ਸੀ ਤੇ ਸਿੰਘ ਸਜਾਏ ਸੀ। ਇਸ ਲਈ ਇਹ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੜੀ ਹੀ ਧੂਮਧਾਮ ਨਾਲ ਮਨਾਇਆ ਜਾਂਦਾ। ਇੱਥੋਂ ਅੱਜ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਜਿਹੜੀ ਬਾਹਰੋਂ ਵੀ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਬੜੇ ਸ਼ਰਧਾ ਤੇ ਉਤਸ਼ਾਹ ਨਾਲ ਇੱਥੇ ਆਏ ਨੇ ਤੇ ਇਹ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਲਈ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇੱਕ ਪ੍ਰੇਰਨਾਦਾਇਕ ਤਿਉਹਾਰ ਆ। ਗੱਲ ਕਰੀਏ ਜੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਉਤਸ਼ਾਹ ਸੀ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ? ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਉਤਸ਼ਾਹ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਿਆ। ਇੱਥੇ ਦੀਪਮਾਲਾ ਕਰਦੇ ਹੋਏ ਲੋਕਾਂ 'ਚ ਦੇਖਿਆ, ਮਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਹੀ ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਪ੍ਰਗਟਾਵਾ ਦੇਖਿਆ ਤਾਂ ਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਆਪਣਾ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਨਾਲ ਉਹ ਇੱਥੇ ਇਸ ਤਿਉਹਾਰ ਨੂੰ ਮਨਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆਏ ਨੇ। ਦੀਪਮਾਲਾ ਦਾ ਆਨੰਦ ਲਿੱਤਾ ਹੈ, ਆਤਿਸ਼ਬਾਜ਼ੀ ਦਾ ਆਨੰਦ ਲਿੱਤਾ ਹੈ।